बुधवार के माल ब्लॉक तारघरा जंगल में काठमबाड़ी से उडलाबाड़ी जाए के रास्ता में एक बाइक दुर्घटना घटलक। जानकारी अनुसार बाइक चालक का नाम सुमन मंडल हेके, उम्र 30 साल, ठिकाना उडलाबाड़ी खोचा बस्ती। स्थानीय सूत्र अनुसार जानल गेलक जे रास्ता में घायल होई के फेंकाए जाए रहे। स्थानीय व्यक्ति मन एम्बुलेंस में कर के उडलाबाड़ी हॉस्पिटल में भर्ती करलाइन। घायल गंभीर होवे कर वजह से सिलीगुड़ी मेडिकल रिफर करल गेलक। जानल जायल जे काठमबाड़ी से उडलाबाड़ी खोचा बस्ती घर जात रहे। ई दुर्घटना में बाइक कर पूरी तरह क्षतिग्रस्त हो चुकी है। बाइक के जब्त करलाइन पुलिस। दुर्घटना कैसन घटलक छानबीन कराथे पुलिस।